अय् हे मनूतय्त याइपट्टि करुणा, दया, सायद निनियु लागि, प्यनियु लागि न्ह्याम्हस्यां जुइ मखु ला, झीपिं थःम्हं थःत माया याइपिं जुयाः झीसं चाहिँ झी थःथितिपिन्त यक्व ताःतक माया यानाच्वने फइ मखु, छाय्धाःसा व मिलय् नं मजू थें फइ मखु थें। तर परमेश्वरया चाहिँ दया माया कृपा चाहिँ सदांया निंतिं अनन्तया निंतिं झीगु। व हे जुलिं व दया अनुग्रह कृपां चाहिँ वय्कलं थः याकः काय् प्रभु येशू ख्रीष्ट संसारय् छ्वयाहयादी खः। छिगु लागि, जिगु लागि, छितः व जितः व पापं छुटकारा बीगु निंतिं। व हे जूगु कारणं यानाः न्हाचः धाइथें धेंधें भाषा मध्ये नेवाः भाय्‌यात नं परमेश्वरं यक्व यक्व माया यानादी। थ्व नेवाः भाषां नं परमप्रभुप्रति आराधना याः वय्कःयात यः। व हे जूगु निंतिं झीपिं सकलें मिलय् जुयाः छकः परमप्रभुयात महिमा याये, वय्कःया नांयात च्वय् ज्या याये ला। झीपिं न्हाचः हे फ्रेन्ड नां हला, पुले नं च्यामन पलख झी दनी थःथःगु थासय् 5 मिनेट तुति चाहिँ दनादीबलय् थःगु हे तुति छकः दनादिसँ, अले झीपिं सकलें दनाः छकः परमप्रभुया महिमा याये। झीत वःपति निं हाले झीपिं सकलें मिलय् जुयाः, हे सकलें जातिपिं मनूत, हालेलुया, हे सकलें मनूत, कोरस नम्बर 34 हो।